खेती किसानी करके काय को कमा रही है? अरे यहाँ से बाहर चल भाई, फुल पैसा वैसा कमा, यहाँ आके खा ना भाई, ऐसो आराम से रह यार। तू भी ना समझते नहीं हो खेती किसानी में। अबे साले, हंस क्यों रहा है? अरे वो ते नहीं समझस यार, नहीं समझस, तेकर कारण से छत्तीसगढ़ ला छोड़ के बाहर कमाए जाथस ते। अबे तू मिट्टी कीचड़ में काम करके कितना कमा लेता है? कितना कमा लेता हूँ? तो सुन भाई, देख भाई, मैं खेत में एक दाना बोथों, 150 दाना से ऊपर भी मैं जब लूथों ना, तो एक दाना हो जाए रथे, वो भी मात्र 3 महीना में। किसान ले ज्यादा मुनाफा ये दुनिया में कोई ला नहीं है, लेकिन पता नहीं यार, सब खेती किसानी करना नहीं चाहे, न ओला ओकर मेहनत के फल मिले, न कुछ नहीं। हाँ, लेकिन भाई, हमन खुश हन यार। एक बात बोलों? हाँ, बोल ना। भगवान मत करे, लेकिन अगर कोरोना जैसे गंभीर महामारी 2-3 साल तक भारत ला लॉकडाउन कर दे, तब वो का तोर राशन दुकान के राशन हा, अनाज हा 2-3 साल तक पूरा भारत ला पुर जाही? नहीं ना। देख भाई, रही बात खेती किसानी काबर करथों मैं अतना पढ़ लिख के, मोर कर अतना सारा खेत खार हाबे, ओतना खेत खार ला छोड़ के का मैं हा दूसर कर नौकर बन के काम करहूँ का? नहीं ना, ओकर सेती खुद के मालिक बनो, भले कम खाओ लेकिन खुश रहो। अरे ये कलयुग के बेटा, यहाँ कब का हो जाही कोई ला पता नहीं है। यहाँ जिंदा वही रही जे खेती किसानी करही, खुद अनाज उगाही, वही आगे जिंदा रही। और पैसा हर समय काम नहीं आए ना, खाए बर तो कुछ तो चाहिए ना, काफी पेट के सवाल है बच्चा। और रही बात ते यहाँ छत्तीसगढ़ में का रखे है कहिके बोलत रहे ना, रखे ते तोला वो दूसर राज्य नहीं है, जेला ते कमा के देत रहे। आखिर खेद दिस ना उहाँ तोला ये मुसीबत के घड़ी में घलो। आखिर घर परिवार ही काम आथे भाई। वो दिन तोर माँ ह लॉकडाउन के अंदर अब्बड़ दुकान खोजत रहिसे, चावल वावल ले बर हरे शायद, लेकिन ओला चाउर नहीं मिलिस, सब दुकान बंद रहिसे। शायद तुमन खरीद के खाथो। तब हमर कर रहिस भाई, तब हमन हा चावल दे हन, ओला रांध के तोला खवाए हे। आज खेती किसानी करत रहिते, घर में रहिते, तोर माँ ला आज भटकना नहीं पड़तिस। अबे कहाँ चल देस? अबे चला बाहर साले, गोठियाते रहे कहते हैं। अरे यार, अरे यार, ये होइस ना बात। अबे कुछ कले तो पड़ दिस ना, लात मार दे। अबे मैं कहाँ तो नहीं जाऊँ भाई, चाहे लात मारे चाहे कहीं रहे, इंचे में खेती किसानी करूँ भाई। चल अब जल्दी चल। हाँ।